उने सौदागर उन गंजे फ़क़ीर भी जेको आए सो हिकिड़े माण्हूअ के सुञाणे उन खे चयो यार मुंहिंजी अमानत अथई ऐं जेको आहे सो मुंहिंजी अमानत मुंहिंजी ज़ाल खे ॾिजाई वञी साईं उहे जेके आहिनि से ॿ ॾारड़ू अमानत तौरु हिकिड़े हिन के माउ खे डाड़ू उहे से उॾे बादशाही हुन जी में पहुता वञी साईं जॾहिं वरी हलिया त हिकिड़ी ॿी बादशाही हुई उन बादशाईअ में सौदागर जेको आए सो पंहिंजो सामानु लहिरायो वञी ऐं सामानु लहिराए चयो

हे अञा वेठो ई हुयो कुझु त हिन खे जेको आहे सो ऐं सुरपुर नज़र अचे पई हिन जो त साह वीचार जो सुकी वियो हिन ॾिठो त जेको आहे सो कुझु माण्हू आहिनि जिन पेती अचे हिकिड़ी दफ़नाई ऐं हुनखे त ख़बर न हुई त हुन पेतीअ में छा आहे इहो जो जेको आहे सो चोर उहा पेती दफ़नाए ऐं वापसि थिया त हे हुतां उथी उहा पेती खोटे कड़ो जो खोले छा ॾिसे त हिकु मासूम शहज़ादो मासूम जेको वधि में वधि महीने ॾेढ जो आहे साईं उन बादशाह जी बादशाह में उन बादशाह खे जेको आहे सो चार ज़ालूं हुयूं चारई ज़ालियूं जेकियूं से ख़ूबसूरत हुयूं ऐं उन्हनि खे जेको आहे सो धीअनि जी औलाद हुई बाक़ी पुट जी औलाद कंहिंखे ई न हुई इन जे करे जेको आहे सो उन बादशाह पंजी शादी कई हुई दोस्तो हितां ॻाल्हि में थोरो वरी ॿिए हंधु ॻाल्हि थी वञे थोरी समुझण जी कोशिशि कजो त उन बादशाह जॾहिं पंजी शादी कई त उन पंजी शादीअ मां उन बादशाह खे छोकिरो जाओ. साईं छोकिरो जो ॼाओ त बादशाह जो जेको आहे सो समूरो आर उन्हें नई शाज़ादीअ थे थिए पियो नई माईअ ते थे पियो हुननि चइनि ॾिए वञे ई पियो छो त हुननि खे छोकिरियुनि औलाद हुई छोकिरनि जी औलाद हिननि हुई कान पर जंहिंखे छोकिरो ॼाओ उन बादशाह जो प्यारु घणो हुयो साईं उन्हनि पोइ जेको आहे सो ट्रिक सोची ऐं उन शाज़ादी खे माराइण जी कोशिशि कयूं कुझु माण्हुनि खे पेसा ॾेई करे सो उहो छोकिरो जेको गंजे फ़किरंदो

छा वजह आहे उने जेको आहे सो हिकिड़े हरमा हिन खे ॾिसियो त यार बादशाह जो हिकिड़ो पुटु हुयो जेको हुनखे ॾाढो प्यारो हुयो सो उहो जेको आहे सो गुम थी वियो आहे बादशाह समेत मतिलबु बादशाह सां पंहिंजी रेयत जेकी आहे उहा में बराबरि आहे सो इनजे करे सभिनीनि जेको आहे सो कारा जो रपाता आहिनि बादशाह जे, गंजे के जे लगे यो जो पुट गंजे खे ख़बर पई त हीउ जेको छोकिरो आहे मूं वटि लॻे बादशाह साईं ईअं कंदे कंदे जेको आहे सो बादशाह जी महिलात में वञी पहुतो जॾहिं बादशाह जो छोकिरो ॾिठो त बादशाह असहमत में आयो ऐं गंज फ़क़ीर खे जेको आहे सो वठी करे पाण सां गॾु विहारियईं ऐं हुन जा थोरा मञीं ऐं गंज फ़क़ीर बि साॼी करे ॻाल्हि ॿुधायसि त फलाणा फलाणा नौकर हुया मूं ॾिठा ऐं फलाणा चोर हुया नौकरु न पर फलाणा चोर हुया मूं ॾिठा मूं त सोचियो त का दुनिया ऐं खज़ानो हिननि लिकायो हूंदो पर जॾहिं हिननि जे वञण खां पोइ मूं हिकिड़े ॼणे पेती खोडले ॾिठी त हुन में ई शहज़ादो हुयो उन ते बादशाह हिकदमि जेको आहे सो हुकुमु ॾिनो त इहे माण्हू मूंखे मुंहिंजे अॻियो पेश कया वञनि साईं उहे वे वेचारा चोर बि ॻोल्हिजी विया उन्हनि खे जेको आहे सो तॾहिं वेड़ाए बाहि ॾियारे छॾियो बादशाह साईं हाणे हुननि खे छॾ हू त मरी विया वठि गंजे फ़क़ीर खे जॾहिं गंजो फ़क़ीर हुते वेठो हुयो त हुन बादशाह चयुसि मूं वटि चारि धीअर अवली आहिनि जेकी राणीअ ते हथु रखी त जेको आहे सो मां तोखे राणी परणाए ॾियां त हिते गंज फ़क़ीर

दुनिया दौलत जा खचर घोड़ा भरे हिन सां फ़ोज ॾेई हिनखे रवानो कयईं जॾहिं ताईं उहो पंहिंजे सौदागर वटि आयो त सौदागर ॾिठो त भेण गंजे जी सफ़ा ठठ लॻा पिया लय लॻी पई आहे त जेको आहे सो हुन सौदागर बि हिन खे मोकल ॾिनी त यार सही आहे भला तूं वञ पोइ हिननि जेके संगतनि सां हुयो कुझु नियापा धापा खणी हिन जेको उन काफ़िले उन राणीअ सां अची हे साईं अकलींदो होरींदो अकलींदो होरींदोंदो हिन खे ॻाल्हि यादि आई त यार फलाणे खुह ते परीअ खे छॾे आयोसि छो न परीअ खे बि वरिती वञा साईं उते आयो हुन खुह ते अची परीअ खे जेको आहे सो पाण सां गॾु ॾियई अकलींदा होरींदा अकलींदा होरींदा अची पंहिंजी भाछाईअ में पहुतो भाछाईअ में जॾहिं पहुतो त अचे घर जे ॿाहिरां भाछाईअ जे ॿाहिरां अची हिन तंबू खोड़िया तंबू जो खोड़िया त हे हुननि ॿिन्ही राणियुनि खे विहारे करे परीअ ई हिन राणीअ खे विहारे करे हिन चयो त भला मां ॾिसी अचां त मुंहिंजे घर जो मुंहिंजे वए खां पोइ कहिड़ो अछ थियो आहे साईं इहे जो आयो त पंहिंजे घर वारी जॻह ते हिकु सुठी आलीशानु महिलात लॻी पई हुजे हे त गजो फ़क़ीरो अहिड़ा रंग काश विचारे फ़क़ीर ॾिठी कान हुई इन ते ई वाइड़ो थी वियो जॾहिं वाइड़ो जो, जो थी वियो त हिन जी ज़ाल को हिनखे दरीअ मां ॾिसी वरितो हिकदमि जेको आहे सो नौकिरिणीअ खे चई त वञी मुंहिंजे खे वठी आहे

त जेको आहे सो मां हीअं उन उहे ॾाड़ू जेके से मूंखे हिन पढ़ ॾिना हुया सो मुंहिंजो को इनमें मतिलबु मुंहिंजी का महिनत कान्हे का ईअं का। सई कंदे कंदे जेको आहे सो पंहिंजी ॻाल्हि करे ॿुधाईसि त फलाणे बादशाह जो पुटु लधु मुने मूंखे जेको आहे सो पंहिंजी धीउ ॾिनी आहे ऐं सो मां तुंहिंजे टीह खां उन शादी न कई ऐं जंहिं हिन पीअ ॾाड़ू न आहिनि शादी न कई सो उहे ॿार जेके खीमा खोड़िया आहिनि उते सो राह कयां थो सो अॼु मां सोचियो त पंहिंजे घर जो हालु अहवालु वञी वठी अचां साईं हुन जेको आहे सो हुन गंजे फ़क़ीर खे इजाज़त ॾिनी उन जेको आहे सो गुलशन राणी जेकी हुई उन जे इजाज़त ॾिनी पर बादशाह खे जॾहिं ख़बर पई बादशाह जे वज़ीर खे ख़बर पई त को अहिड़ो बादशाह आयो आहे जेको सो असांजे ॻोठ जे ॿाहिरां अची खीमा खोड़िया साईं वज़ीर हिन सां जो वियो मिलणु हिन ॾिठो त बिना वज़ीर पियो थो अचे फ़क़ीर माण्हू उहे अॻे हिन का शइ ॾिठी आई हे डिॼी हो ड्रिॼी वञी जेको आहे जे सो पंहिंजी राणीअ सां ॻाल्हि कई त वज़ीर आयो आहे हिन चयो त जेको आहे सो तूं पंहिंजे हिन वज़ीर खे चइजांइ त वज़ीर मां फलाणे विलायत जो शहज़ादो आहियां मां हिते बसि कुझु ईअं चकर ते निकितो आहियां दुनिया घुमण लाइ ॿिनि ॾींहंनि जो महिमान आप हली वेंदुसि साईं ईअं जेको आहे वज़ीर आयो वज़ीर सां हिन इहे हालु हवाल कया ईअं हाल हवाल करे जेको आहे सो वज़ीर हिन जी दावत हली चई चलो ठीकु आहे वज़ीर मां तुंहिंजी दावत खाईंदुसि हिन खे चईं हाणे वज़ीर दावत झलियो आहे चीं सई आहे जेकॾहिं वज़ीर दावत झलियो आहे त तूं दावत ते वञींसि हे साईं जॾहिं दावत ते वियुसि दावत खाई आसि त वरी हिन खे ज़ाल सम्झायो हुयो त तूं बि वज़ीर जी जेको आहे सो हिन बादशाह जी जेको आहे सो दावत झलियूं अचिजांइ उन ते साईं उहो हिकिड़े ॾींहुं ते दावत खाई आहे ॿिए ॾींहं ते जॾहिं बादशाह हुओ हुई हिन शहज़ादीअ जो पीउ शह त हिते जो आयो त हिनखे त ख़बर न आई त को साॻियो ई गंजो फ़क़ीर आहे जंहिंखे मूं पंहिंजी धीउ हथ सां वठी ॾिनी हुई साईं जॾहिं दावत ते आयो त सुठा ताम सुठो आलीशान बंगुला महिलातियूं हुयूं हिननि वटि हिननि त हिनजी ॾाढी ख़ुश ख़राब त कई पर जेको आहे सो राणीअ पंहिंजे पीउ खे चयो त हिन खे सुञाणी थो त हुन ते जेको आहे सो घणो सोचणु वीचारण खां बाद भाषा चयो मां हिन नथो सुञाणा चईं भला मूंखे सुञाणी थो वरी बि हिन जेको जे आहे सो तके तके चई नको मां तोखे थो सुञाणा उन ते जेको आहे सो हुन राणीअ चयोसि बाबा मां उहा ई तुंहिंजी धीउ आहियां जंहिंखे तूं हिकु चरे ऐं फ़क़ीर सां परणाए ॾिनो हुयो मां उहा ई गुलशन खातू ऐं हे मुंहिंजो चरियो मुड़ुसु अथई जेको तूं मूंखे ॾिनो हुयो बादशाह ॾाढो शर्मिंदो थियो लजी बि थियो ऐं सो हुननि माफ़ी वरितईं ऐं जेको सो दावत कई घर मोटी आयो हुन बि जेको आहे सो गुलशन खातू परी ऐं हूअ जेकी शज़ादी उन गंजे फ़क़ीर सां परणाए ॾाढो महिलात में ठठ सां रहण थिया उहे बि ख़ुशि रहिया असां बि ख़ुशि आहियूं उमेदु थो कयां कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी अगरि कहाणी पसंदि अचे त असांजे यूट्यूब चैनल सिंधी उर्दू मैक्स खे लाज़मी सब्सक्राइब कजो वरी मिलंदा कंहिं नईं कहाणीअ सां गॾु तेसिताईं ॾींदा ॾींदा इजाज़त अला निगाबान